खलखल ले झर गे रहिस हे। ओदे रहन चौरा म दू चार झन बइठे रहिस हे। हाँ, मैं केहेंव, बोर्रा बांधक मन कहाँ चल दिस हे जी? सब झर गे महाराज। अभी कर छोकरी वाला प्रोग्राम करवा दे। छोकरी वाला, मैं झंडू बाम हुई। भगवान कसम, पूरा गांव भर के उठ के नहीं आही त मोर नाम कटवा दूं। त कोन जनी वो छोकरी वाला प्रोग्राम में का हे, वो नाचथे अइसे मटक मटक के तेमे। भगवान के कथा ल गाव, भगवान के कथा ल सुनो। बड़े बड़े संत महात्मा मन कहत कहत ये संसार ले चल दिस। भगवान महाकाल महादेव महाराज रामायण में लिख दे हे, राम भजन रामायण दोई। प्रेम से बोल सत्यनारायण भगवान की जय। सतगुरुदेव भगवान की जय। वृंदावन बिहारी लाल की जय। पावन धाम की जय। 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 एकदम जुड़ा गे हो का? चाहा नहीं पिया हे? चाहा नहीं पिया हे? सही। ओ भांचा राधे, भांचा राधे, ये मन ला चाहा पिया दे। चाय पीना जरूरी हे, काबर मैं तुहर मन के स्थिति देखव। ईमान से चाय लागही तुमन। भांचा राधे, ये मन ला चाय पिया दे। चाय आए पहले एक बार एकदम चुस्ती के साथ हाथ ऊपर करके सब ला जयकारा लगाना हे। ओ मन तो ओकर मत बैठो। वो जो पीछे में बैठे हो ना दाई मन, तुमन एती खसको, अउ एती मैं तुमन ला देखों, तुमन भले मोला मत देखो, लेकिन मैं तुमन ला देखों। चलो खसको एती। अब वो फुग्गा वाली, तोर लइका ल धर के एती आ। हाँ, चल एती खसक, एती। कोन हरे ओकर दाई, कोन हरे कथों, लइका ल छोड़ दे। नी सकत हो सकेले बर, त हमन ला दे दो। हाँ, एती खसक। हाँ, तुमन एती खसको, ए मुंह तोपना वाली हो। एती दाई, एती। इकर मन डहन खसक। हाँ, तुमन एती खसक। ओधम नी बइठना हे। अइसे। चलो, हाथ ऊपर करके जोर से जयकारा लगाने, झटका के साथ, ताकत के साथ जयकारा। बोल सियावर रामचंद्र की। ये दैयत की अकन। वो रोड में नी गिस होही। चलो, तान के ताली बजाना हे अउ जोर से जयकारा लगाना हे। बोलिए सियावर रामचंद्र की, भक्त वत्सल भगवान की, सतगुरुदेव भगवान की, वृंदावन बिहारी लाल की। अउ पाछू वाला ददा मन घलो एक बार जोर से। नहीं ठेका, दाईच मन ठेका नहीं ले हे। आप मन से भी निवेदन हे, भले पाछू में बइठो, कोई बात नहीं, हाथ ऊपर करके सबला एक बार जयकारा लगाना हे। बोलो हर हर महादेव। हर हर महादेव। बने लागिस? जयकारा म पावर हे ना, भगवान के जयकारा म पावर हे। भगवान के जयकारा लगाबे ना, आनंद आ जाथे। चलो, आप सबसे निवेदन, ताली बजाते हुए भगवान के भजन में साथ देना है, ठीक है? सबके हाथ में ताली बाजना चाहिए और ताली बजाते हुए भगवान के भजन में साथ देना है। जपे जा तू बंदे, रटे जा तू बंदे, सुबह हो या शाम। का बोलना हे? ताली बजा के, श्री राम जय राम, जय जय राम, श्री राम जय राम, जय जय राम। रटे जा तू बंदे, रटे जा तू बंदे, सुबह हो या शाम। का बोलना हे? श्री राम जय राम, जय जय राम। उठा ना आवाज। श्री राम जय राम, जय जय राम। हरिओम। मीट, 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 आप थोड़ा टेबल में मीट। हो सुबह शाम गाँव में, आठों याम गाँव में, प्रभु तेरो नाम। बाजा बंद। सब लगाना हे। श्री राम जय राम। वाह। लेकिन सब ला सुर में मिला के एक साथ आवाज के साथ, श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। जपे जा तू मन मा, जपे जा तू भैया, सुबह हो या शाम। श्री राम जय राम, जय जय राम। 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 एकर साउंड खुलत नहीं हे, खुलत नहीं हे, बढ़ा ना थोड़ा सा। हरिओम, मॉनिटर ला बढ़ा ना, मॉनिटर लगा। ओ श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। ओ श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। ऐसे नहीं, सब ला ताली बजाना है और ताली बजा भजन गाना है। हाथ ऊपर कर लो पहले, सबले पहले तो हाथ ऊपर, ऊपर, ऊपर। हे श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। बोलो, बोलो। श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय बने लागिस? हे नहीं भाई? हाँ, भगवान के भजन में पावर हे ना दाई हो, भगवान के भजन में पावर हे। सबके चेहरा में स्माइल आगे, देखो। हाँ, ए दहन दीदी मन स्माइल करत हे, ए दहन भैया मन स्माइल करत हे, ए दहन वीडियो वाला स्माइल करत हे, ओ दहन बबा मन स्माइल करत हे। राम के नाम में पावर हे ना, जे भगवान के भजन ला ताली बजा के गाथे, भगवान ओकर चेहरा में मुस्कान आ जाथे। बोलो सियावर रामचंद्र की जय। हाँ, त अब भगवान वरदान दे हे हमन ला, वो का वरदान दे हे? मुस्कुराए के वरदान। हाँ, मनखे मन ला दे हे। हाँसे के वरदान मनखे मन ला दे हे। अउ कोनो हाँसत देखे हो? छेरी मन ला हाँसत देखे हो का? तुमन ला पूछा, छेरी मन हाँसथे वो? ए सड़क पारा वाली मन बताओ ना, छेरी मन हाँसथे? नी हाँसे? एक आध दिन मुनु बिलई मन ला हाँसत देखे हो? कइसे हाँसही कथो, छेरी बिलई मन हाँसही त। बोलो शंकर भगवान की। भगवान हंसी मजाक से भरपूर जीवन ला दे हे, हे नहीं भाई? जितनी चाबी भरी राम ने, अरे उतना ही चले खिलौना। रोते रोते हंसना सीखो, हंसते हंसते जीना। सांस रूपी चाबी भर दे दाई हो, भगवान हे ये शरीर में सांस रूपी चाबी। ये शरीर कुछु थोरे रे, ये शरीर खिलौना हे, भगवान के खिलौना। जइसे तुमन लइका मन बर खिलौना लेथो, मार्केट में जाथो, मार्केट में जाथो त मम्मी काय टरक, अइसे कथे तहान ओकर टरक ले देथो। मम्मी काय कोकलेन, अइसे कथे तहान कोकलेन ले देथो। चाबी वाला, जब तक चाबी भरा हे तब तक टरक ह दौड़त हे, जब तक चाबी भरा हे कोकलेन दौड़त हे। चाबी बंद, ट्रक बंद। ओला दू चार दिन लइका अइसे घिल्ला घुल्ली चला लेथे बिना चाबी घलो। लेकिन वइसने भगवान घलो ये शरीर रूपी खिलौना में ना चाबी भरे, चाबी। का चाबी? सांस रूपी चाबी। जब ये सांस रूपी चाबी समाप्त हो जथे, सांस रूपी चाबी बंद हो जथे, त ये खिलौना घलो बंद हो जथे। बोलो भक्तवत्सल भगवान की। समझ आथे? लइका मन तो खिलौना ल चला लिही दू चार दिन बिना चाबी के, लेकिन ये शरीर के लइका घलो हे, बेटी बेटा मन ह दू चार दिन राखथे, ददा मर गे, दू चार दिन रहन दे ना यार, अतेक अकन जायदाद बना हे, अतेक अकन खेत खार बना हे, दू चार दिन रहन दे, तहन पाटबो, अइसे कथिस नहीं। ओ मरिस ते नहीं उत्ता धुर्रा, अउ संझा कुन मरथे ते गारी खाथे, बता तुम। अउ रात भर राखे लागी यार की। बोलो शंकर भगवान की। एक बात ध्यान रखना, कुकरी मर जाथे तेला तो 150 रुपया किलो में ले आथे, बोकरा मर जाथे तेला 200 रुपया किलो में ले आथे। काबर? काबर? हाँ, खाए बर। जोरदार जवाब। लेकिन ये मनखे मर जही नहीं, एला बाजार में धर के बइठ ले, 8 आना किलो में ले जगह कबे ले गई या नहीं। बोलो शंकर भगवान की। जय। तेकर सेती कबीर साहेब बड़ा जोरदार बात बोलिस, अरे घर के मुर्दा ल बाहिर म लेग के कोड़ खन गड़ियाए गा, अब बाहिर के मुर्दा ल घर म लाने भूंज बघार के खाए गा। घर में जे आदमी मर जथे ना, ते लकर धकर लेगथन हमन, पाटथन, अउ ओला पाट के आथन ना, त नख ल कटवाथन, चुंदी ला, हाँ, दाढ़ी मन ला, कपड़ा मन ला धोथन, वहाँ घर के पुराना बर्तन रथे माटी के, तेला फेंकथन, हाँ, ददक, वो रेचवा वाला खटिया रथे, तेला फेंकथन। वाह रे दिखावा ढोंग। ओ ददा खटिया हे त फेंक दे, टूटहा वाला ओकर कहीं चप्पल हे तेला फेंक दे, ददा ह 20,000 के टेलीविजन ले हे, चल न फेंकबे। ददा ह कहा 50,000 के तोर बर पल्सर वाला गाड़ी ले, चल न फेंक कथों। एक आध झन फेंकतिस ते लानतेन कथों वो। बोलो शंकर भगवान की। ये सब आदमी के ढपोचला हे, नहीं? तो भगवान भोलेनाथ जी बड़ा जोरदार बात बोले हे दाई, ये माटी के खिलौना हे, अउ एक दिन माटी में मिल जही। ओकर पहिली हम सब ला का करना हे? भजन करना हे। का करना हे? भजन। ये जीव शरीर ले निकल जाए, ओकर पहिली भजन कर लो। भजन का हे जानथो? रामायण में भगवान शंकर जी लिखिस भजन का हे तेला, कलयुग तरन उपाय न कोई, कलयुग तरन उपाय न कोई, कलयुग तरन उपाय न कोई, कलयुग तरन उपाय न कोई। राम भजन रामायण दोई, राम भजन रामायण दोई, राम भजन रामायण दोई दोई। तरन उपाय न कोई, कलयुग तरन उपाय न कोई, कलयुग तरन उपाय न कोई, कलयुग तरन उपाय न कोई। लाला हो, जय राजा हो। गौरी के लाला हो, जय राजा हो। गौरी के लाला हो, जय राजा हो। गौरी के लाला हो, जय राजा हो। देव देवा तैं, देव देवा तैं, महाराजा हो। गौरी के लाला हो, जय राजा हो। गौरी के लाला हो, जय राजा हो। शंकर भोला तोर ददा हे, पार्वती महतारी, लड्डुअन के तोर भोग लगत हे, महिमा हे बड़ भारी। लड्डू के तोर भोग लगत हे, महिमा हे बड़ भारी। भोले शंकर तोर ददा हे, गौरी हे महतारी, लड्डुअन के तोर भोग लगत हे, महिमा हे बड़ भारी। लड्डुअन के तोर भोग लगत हे, महिमा हे बड़ भारी। देव म देवा तैं, देव म देवा तैं, गणराजा हो, गौरी के लाला हो, गणराजा हो। गौरी के लाला हो, गणराजा हो। ओ, गौरी के लाला हो, गणराजा हो। गौरी के लाला हो, गणराजा हो। बोलो लंबोदर भगवान के। भगवान महादेव महाराज बड़ा जोरदार बात बोले हे दाई। कलयुग तरन उपाय न कोई, राम भजन रामायण दोई। ये कलयुग ले तरे बर दू ठन उपाय बताए हे, वो दू ठन उपाय का हरे? भगवान के भजन करो, भगवान की कथा सुनो। दुए उपाय बताइस। संत मन हमेशा भगवान के कथा सुनत रथे। भगवान के कथा सुने में जो शांति हे, वो संसार में कोई कहीं जगह शांति नहीं हे। लेकिन हमन ला कथा सुने बर टाइम नहीं मिले। अभी ज्यादा बजेच कहाँ हे? अभी ज्यादा बजेच कहाँ हे? 11 बज के 15 मिनट होत हे। मैं आए हों ततका बेर तो एकदम 10:30 बजे रहिस होही या 10:45 होय रहिस होही। खलखल ले झर गे रहिस हे। ओदे रहन चौरा म दू चार झन बइठे रहिस हे। हाँ, मैं केहेंव, बोर्रा बांधक मन कहाँ चल दिस हे जी? सब झर गे महाराज। अभी कर छोकरी वाला प्रोग्राम करवा दे। छोकरी वाला, मैं झंडू बाम हुई। भगवान कसम, पूरा गांव भर के उठ के नहीं आही त मोर नाम कटवा दूं। त कोन जनी वो छोकरी वाला प्रोग्राम में का हे, वो नाचथे अइसे मटक मटक के तेमे। भगवान के कथा ल गाव, भगवान के कथा ल सुनो। बड़े बड़े संत महात्मा मन कहत कहत ये संसार ले चल दिस। भगवान महाकाल महादेव महाराज रामायण में लिख दे हे, राम भजन रामायण दोई। कलयुग ले तरे बर भगवान के कथा सुनो। अउ सब नींद भाजथे। एकर बइठे तो हमन 8-10 झन मन ह चालू हो गे। हाँ, बोलो शंकर भगवान की। चल ना बहिनी, भगवान के कथा सुने बर। I have no time, सोने का टाइम, गुड नाइट। एक आध दिन तहूँ ल भगवान कर काम पड़ही, हे भोला, हमर घर के चेपटा हा, चेपटी पिका हे, भगा भग जमावत हे। वो कइसनो करके चेपटा ल छोड़ देतिस भोला, ओला मना देते भोला। तब भगवान शंकर कही, I have no time। अउ गदवन दे तोला, बोलो शंकर भगवान की। जय। भगवान के लिए आप समय निकालोगे तो भगवान आपके लिए समय निकालेगा। संत मन बड़ा जोरदार बात बोले हे, एक घड़ी आधो घड़ी पुनि आधो की आध, तुलसी चर्चा राम के हरे कोटि अपराध। अरे दिन भर भजन मत सुनत रह, भजन मत करत रह, ज्यादा नहीं कम से कम 24 घंटा भगवान तोला दे हे, 24 मिनट, ज्यादा थोड़े कहत यार, 24 मिनट मात्र। अब 24 मिनट समय नहीं हे, तब पुनि आधो, ओकर आधा ल कतका कथे? 24 मिनट के आधा 12 मिनट, 12 मिनट समय हे। नहीं ना, मैं तो अइसे लागथे गा। हाँ, उधार मैडम खिसियाथे। अतरे मैडम के। तो एक काम कर, 12 मिनट के आधा 6 मिनट, 6 मिनट समय हे। ते खेत डहन जाय लागथे गा, लोग लइका मन के किलिल कालल। एक काम कर, 3 मिनट, 3 मिनट समय हे, अउ 3 मिनट भी तोर कर समय नहीं होही त बेटा, तोर जिंदा रहना बेकार हे। खेत में डेमोक्रान छीते बर लाय रहे होबे, ते का कन बाँचे होही, आधा माधा ल पी खोद के ओधम सूत जा। बोलो शंकर भगवान की जय। मैं नहीं कहा तो, रामायण में लिखा है, जीवत शव समान तेहि प्राणी। ओ मनखे ल जियत जियत मुर्दा जान, जे आदमी के हृदय में भगवान के लिए भक्ति नहीं है। बोलो शंकर भगवान की जय। कथा सुनो, सुने लागही, नी सुनबे नहीं, तोर सेती हमन सुनाबो, खंभा मन ला सुना के जा। बोलो शंकर भगवान की जय। ता ही कलयुग ले तरे बरे हो, अउ कथा नहीं सुन सकत ह, त एक ठन अउ एकदम सरल उपाय, भजन करो। है नहीं भाई, भजन करो। भजन करे बर टाइम नहीं है, त वो तो हमेशा बन सकथे। साइकिल चलावा चलावा, श्री राम जय राम, जय जय। अब भजन भी हो जाही, अउ कहूँ कर झपाक तक नहीं मरस, बतात हूँ। हव, नहीं मरस। फटफटी चलावत चलावत भजन गा ले। अब भजन गाय ल तोला नहीं चाहत हे, एकदम तोला भजन गाय बर समझे नहीं आत हे, त एक काम कर, बड़े बड़े हाथ 20-20 हजार के धरे ते फोकट बरे, एमे भजन ला डरवा, अउ सुन, त कहाँ पाबे? एमे अलकरहा वाला गाना ल डरवा हे। हव, अलकरहा वाला गाना ल डरवा हे। एमे एक ठन अइसे वायर खोंचा रथे, वो वायर ले अइसे दू ठन गुलठी गुलठी निकले रथे, ठेठा गोंजा अइसे नाक कान में। हव, अइसे गोंजे रथे। पाछू डहन अपन फूल चौकी ल बइठारे हे, वो कूद के बइठ गे, चलो जी। अउ गेवड़ी ल धर डरे। ओ फटफटी भागिस कथस नहीं, ता, अउ मोबाइल में गाना चलत हे, मैं झंडू बाम होई, मोर पीरा तेरे लिए। एती अइसे गोंजा हे, पाछू डहन ले मेटाडोर इस भाकरा ले ठोंक दिस। हाँ। भई गे, काला पूछत हस? फेंका हे। सेना बूटम। बोलो शंकर भगवान की। पर अस्पताल में भगवान के भजन। काबर राम के नाम का हे, दान दाई हो। मंगल भवन या मंगल हारी। राम के नाम ला गावत रह, तोर सन कभो अशुभ नहीं हो। काबर राम के नाम मंगल हे ना, मंगल के भवन हे। हव, बाहरी बहारत बहारत भजन कर लो, श्री राम जय राम, जय जय राम। घर के भी कचरा साफ, अउ हृदय में जतका कचरा हे, दिल में कचरा हे, ये मन में कचरा हे, तहू साफ। यहाँ का कचरा भरे जानथो? काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार, ईर्ष्या, जलन, द्वेष, झूठ, कपट, सबके अंदर में भरे वो कचरा हे बतात। वो कचरा अतेक भर गे हे, अतेक भर गे, मन बस्सात हे। हे पर भले ते फेयर एंड लवली लगात रह, ओती भीतरी बस्सात हे, कइसे कर डारबे कथों? मन भीतरी में बदबू भरे हे, ओला फेयर एंड लवली कहाँ लगाबे कथों? बोलो शंकर भगवान की। त बाहरी बहारत बहारत भजन कर ले, श्री राम जय राम, जय जय राम। वो घर के भी कचरा साफ, अब इंचो कचरा साफ। भजन वाला आया मन से कचरा निकाल, भजन वाला आया दिल से कचरा निकाल। बोलो शंकर भगवान की। एकर सेती भगवान भोलेनाथ कथे हमेशा भजन करते रहो। तो सादर नमन हे आपके पावन धरा धाम बोर्रा बांधा। नाम जोरदार हे, एकर संगवारी कते कर हे ते। बोर्रा बांधा के संगवारी हो, सबके संगवारी देखथन हमन। हव, पतोरा हे त ओकर पतोरी हे, फिंगेश्वर हे त ओकर फिंगेश्वरी हे नी, इसलिए देखथन नहीं सब जगह। ये बोर्रा कते कर होही कहाथे। है नी, एकर संगवारी हो। बोलो शंकर भगवान की। सादर सत सत नमन हे बोर्रा बांधा के पावन धरा धाम के हमर दाई मन ला, इहाँ के संत सियान मन ला सादर प्रणाम अर्पित हे। आयोजक समिति ला बहुत बहुत धन्यवाद, सादर प्रणाम अर्पित हे। परम आदरणीय हमर नवेद भैया जी, आदरणीय राधे भांचा और साथ में ओकर संगत प्रदान करने वाला हमर सब भैया मन ला सादर नमन हे, सादर जय श्री राम हे। छोटे छोटे भाई बहिनी मन ला सादर राधे राधे। भगवान आप सबके कृपा, भगवान की कृपा आप सबके ऊपर में हमेशा बने रहे। चलो आओ कथा प्रसंग की ओर चलथन, काबर कि समय भी अधिक हो गे, हमर बाद शायद एक ठो मंडली अउ हे ना गा, एक ठो मंडली अउ हे। हाँ, तो ये सब लेट हो गे हे, तो कथा प्रसंग के ओर चलबो। आओ हम सब ला बढ़िया जोरदार कथा मिले हे, बाली अउ सुग्रीव वाला, पटकी पटका, धरिक धरा, मारिक मारा वाला। तो अच्छा बात हे भाई, रात बिकाल के मारिक मारा करवाही तइसे लागत। बोलो भोलेनाथ भगवान की। चलो ताली बजा के सब ला भजन गाना हे, ओकर बाद आप सब ला राम कथा की ओर चलना हे। सबके हाथ में ताली हो और ताली के साथ साथ जहां तक हो सके भगवान के भजन ला अपन अपन वाणी से गाना भी। बोले भक्त वत्सल भगवान की। चलिए, सबके हाथ ऊपर होना चाहिए, ताली हाथ में होना चाहिए। हे काले कंवली वाला। ए काले कंवली वाला मेरा यार है, यार है। काले कंवली वाला मेरा यार है, यार है। मेरे मन का मोहना दिलदार है। ओ, मेरे मन का मोहना दिलदार है। काले कंवली वाला मेरा यार है, यार है। काले कंवली वाला मेरा यार है, यार है। मेरे मन का मोहना दिलदार है। ओ, मेरे मन का मोहना दिलदार है। वो मेरा यार है, मेरा दिलदार है। वो मेरा यार है, मेरा दिलदार है। काले कंवली वाला मेरा यार है, यार है। काले कंवली वाला मेरा यार है, यार है। मेरे मन का मोहना दिलदार है। ओ, मेरे मन का मोहना दिलदार है। चलो ताली थोड़ा जोर से हो। जय हो। राधे राधे। ओ मनमोहन मैं तेरा दीवाना, गाऊं बस अब यही तराना। गाऊं बस अब यही तराना, गाऊं बस अब यही तराना। मनमोहन मैं तेरा दीवाना, गाऊं बस अब यही तराना। गाऊं बस अब यही तराना, गाऊं बस अब यही तराना। श्याम सलोने तू मेरा निजवार है, यार है। श्याम सलोने तू मेरा निजवार है। राधे राधे। उठाव, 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 लजाव मत। ओकर ले बड़े संसार में कोई नहीं हे। भले हमन कहत हन बड़े घर के बहू अन, बड़े घर के बेटा अन। हाथ ऊपर हो सबके, हाथ ऊपर। अरे मेरे मन का मोहना दिलदार है। ओ, मेरे मन का मोहना दिलदार है। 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 बोलिए हर हर महादेव। हर हर महादेव। भगवान राम अउ सुग्रीव सन में मितानी होइस दाई। कथा बड़ा जोरदार हे, ध्यान से सुनहू। भगवान राम अउ सुग्रीव दूनों झन मितान बंधिस ना। त एक दिन के बात हे, भगवान राम ह पूछिस गा सुग्रीव ला, "कस मितान, ते डोंगरी म का रथस? अई भई, ते तो राजा के भाई हस, तोर बड़े भाई के नाम बाली हे, अब वो तो राजा हरे, लेकिन ते डोंगरी म का रथस?" ओ डोंगरी के नाम ऋष्यमूक पर्वत। का पर्वत? का पर्वत? ऋष्यमूक पर्वत। ऋषि सहिन ओ पर्वत के मुंह रिहिस हे, तेकर सेती नाम पर गे ऋष्यमूक पर्वत। प्रेम से बोल भक्त वत्सल भगवान की। जय। अब सुग्रीव कथे, का बतावं प्रभु, बड़ा दुखद समाचार हे, बड़ा दुखद घटना हे, हमर कहानी बड़ा खतरनाक हे प्रभु। भगवान राम कथे, का होइस मितान, बता ना। मितान के दुख हा, मितान के दुख ला सुनबे नहीं, त हमर रामायण बड़ा जोरदार बात बताए हे। अपन दुख हा बड़ा भारी रही, मान लो जाए पहाड़ बरोबर रही अपन दुख हा। अब मितान कहूं अपन दुख ला बता दे ना दाई हो, त अपन दुख ला सूजी के नोक बरोबर जानो, अउ मितान के दुख ला पहाड़ जइसे दुख जानो। अइसे रामायण हमर बताए हे, बोलो सियापति रामचंद्र। लेकिन हमन मित्रता के नहीं, अर्थ ल समझे नहीं सकेन आज तक। बद गे मितान, सीताराम मितान, सीताराम मितान। त फिर हो जाए कथे हो। चलिस अपन दुनों मितान मिलके, हाँ, लीज भैया आधा। थोड़ थोड़ जमा हे, अतका म नी बनिस, थोकन अउ ले लेथन। अउ दुनों मितान मिलके जमा हे, अउ चिखना चिखत चिखत दुनों झन झगरा हो गे। बोलो शंकर भगवान की जय। ये ज्यादा खात हे, तो ज्यादा सिरा। मितान के आज हमन अर्थ ही नहीं समझ। त मितान के दुख, मितान ला जब दुख आ जाथे, त हमन मितान ला भुला जाथन। लेकिन भगवान राम बड़ा जोरदार मित्रता के अर्थ बतात हे। जब मित्रता के ऊपर में संकट हो, दुख हो, और अपने अंदर में भी दुख हो, तो पहले निवारण मितान के दुख के करना चाहिए। बोलो भक्तवत्सल भगवान की जय। समझ गए हो नहीं? हाँ, अइसे मितान मानो कि भगवान राम। त सुग्रीव बताइस, का बतावं मितान? बाली और सुग्रीव, बाली और सुग्रीव रहे दो भाई, रहे दो भाई, रहे दो भाई, रहे दो भाई। प्रेम अनंत था, प्रेम अनंत था, प्रेम अनंत था, प्रेम अनंत था। गाँव पंपापुर सुहाई, पंपापुर सुहाई। गाँव पंपापुर सुहाई, पंपापुर सुहाई। जपो हरि नाम के माला मोर भैया, जपो हरि नाम के माला गा। जपो हरि नाम के माला मोर भैया, जपो हरि नाम के माला गा। सीताराम राधे श्याम काले मोर रामा, सीताराम राधे श्याम काले गा। सीताराम राधे श्याम कालो मोर भैया, सीताराम राधे श्याम काले गा। सीताराम राधे श्याम काले गा। सीताराम राधे श्याम काले गा। सीताराम राधे श्याम काले ना। सीताराम राधे श्याम कालो मोर मनवा, सिया राम राधे श्याम कालो ना। सीताराम राधे श्याम कालो मोर भैया, सीताराम राधे श्याम कालो गा। हरि हरि ना हरि नाना मोर सोना, हरि हरि ना हरि नाना राम। हरि हरि ना हरि नाना मोर सोना, हरि हरि ना हरि नाना राम। हरि हरि ना हरि नाना मोर सोना, हरि हरि ना हरि नाना राम। हरि हरि ना हरि नाना मोर सोना, हरि हरि ना हरि नाना राम। दू झन भाई रहेन प्रभु हमन हा, बड़े वाला के नाम बाली रिहिस हे, मोर नाम सुग्रीव। हाँ, दोनों भाई में अबड़ प्रेम रिहिस गा हमर मन के भीतरी में। इतना प्रेम रिहिस, इतना प्रेम रिहिस प्रभु, एके ठन थारी में एके जगह बैठ के हमन भोजन करन। प्रेम से बोलो भक्त वत्सल भगवान की। जय। अतेक प्रेम। अउ सिरतोन में भाई भाई में प्रेम होना चाहिए, भाई भाई में प्रेम होना चाहिए। लेकिन आज भाई भाई में प्रेम नहीं है। कइसे है? भाई बैरी अउ परोसी हित, अइसे सियान मन हाना जोड़े हे, भाई बैरी परोसी हित। भाई भाई झगड़ा होत हे आज आदमी, है नहीं? समझ नहीं पात आदमी हा भाई भाई प्रेम ला। एक ठन मरी मरे रथे, तेला गांव भर कुकुर मिल के खाथे। हाँ। एक ठन मरी मरे रथे, तेला गांव भर कुकुर मिल के खाथे। भले भूखी के भूखा हो खाथे, लेकिन खाथे। लेकिन एक माँ के गर्भ से जन्म ले हुए दो भाई, एक माँ के गर्भ से जन्म लेने वाला दो भाई एक जगह बइठ के एक ठन थारी में नहीं खा सकते, अलग-अलग थारी, अलग-अलग थारी में खातिस तभो बन जतिस, लेकिन अलग-अलग थारी के बीच में घलो एक ठन पर्दा खड़ा जथे। बोलो शंकर भगवान की जय। ओ पार भाई खावत हे, ए पार बड़े भाई खावत हे। बड़े भाई के सथरा में का भात भर हावे, का दार हावे, का सब्जी हावे, बड़े भाई के। धर्म कहता है कि बड़े भाई का भोजन में क्या परोसा गया है, क्या उसके घर में सब्जी है, दाल है, रोटी है या नहीं है, ये बड़े भाई को ध्यान रखना चाहिए। लेकिन आज बड़े भाई और छोटे भाई में इतना खतरनाक दुश्मनी है कि पूछो मत। रामायण जो हे दाई, जोड़े के काम करथे, तोड़े के काम नहीं करे। रामायण हमेशा जोड़थे, रामायण तोड़े नहीं। लेकिन हमन हा टूटत जात हन। रोज रामायण पढ़थन, लेकिन समझबे नहीं करन। रोज रामायण पढ़थन, लेकिन समझबे नहीं करन। सास घलो रामायण पढ़त हे, बहू घलो रामायण पढ़त हे, घर में गिस तहन, "हाँ, भैंसी मोरे बर रखे हस, अतका कन ला धोही कहिके। मोला भैंसी झन कह लमगोड़ी" किहिस तहन माचिस दोनों झन के, चुंदियो, चुंदियो, धो, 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 धो। हो गे रामायण। बोलो शंकर भगवान की जय। बाप बेटा दोनों एक ठन मंच में रामायण पढ़त हो, घर में झगड़ा होत हे त काय तोर रामायण पढ़ई सार्थक होइस? भाई भाई रामायण पढ़त हस, घर में झगड़ा होइस त तोर रामायण सार्थक होइस? ये समझे के बात हे। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। हाँ, दू भाई रहेन प्रभु, भयंकर बलवान मोर बड़े भैया बाली, दोनों झन के मया में, प्रेम में एक दिन गरहन लग गे प्रभु। कोन हे इसके? एक महान अत्याचारी दानव, अरे महान अत्याचारी दानव, मायावी जिसका नाम था, आकर ललकारने लगा बाली को, आकर ललकारने लगा बाली को, और बाली को सहन हो ना सका। सहन बाली को हो न सका। ओ मेरा भोला है भंडारी, करता नंद की सवारी, शंभुनाथ रे, ओ शंकर नाथ रे। ओ मेरा भोला है भंडारी, करता नंदी की सवारी, शंभुनाथ रे, ओ शंकर नाथ रे। ओ मेरा भोला है भंडारी, करता नंद की सवारी, शंभुनाथ रे, ओ शंकर नाथ रे। ओ मेरा भोला है भंडारी, करता नंदी की सवारी, शंभुनाथ रे, ओ शंकर नाथ रे। ओ गौरा भांग रगड़ के बोली, संग में भूत प्रेत की टोली, शंभुनाथ रे, ओ शंकर नाथ रे। ओ गौरा भांग रगड़ के बोली, तेरे साथ में भूतों की टोली, शंभुनाथ रे, ओ शंकर नाथ रे, ओ शंभुनाथ रे, ओ शंकर नाथ रे, ओ शंभुनाथ रे, ओ शंकर नाथ रे। बोलिए भोलेनाथ भगवान की। प्रभु, एक दिन के बात हे, 12 बजे रात कुन एक झन दानव आइस कहिस, जेकर नाम रहिस मायावी। हाँ। महान अत्याचारी दानव मायावी। हाँ। अउ छोटे मोटे मायावी नो हे, सइघो डोंगरी असन शरीर, सइघो डोंगरी असन शरीर, हंडा असन मुड़ी, ट्रैक्टर के फोकस बरोबर आँखी। आँखी कइसे? ट्रैक्टर के फोकस बरोबर आँखी। मेछा ल का बतावं प्रभु, एक एक डहन के मेछा भिया मोर में रहा, दू-दू ठन भइसा ल बांधते ते बंधा जातिस तेकर ले। मेछा। लक्ष्मण कथे, "ओ my God, इतना बड़ा खतरनाक वाला।" ता प्रभु, सग्गो डोंगरी ए। नाक के छेदा मन ला देखन प्रभु, बघवा खोर्रा असन छेदा मन दिखे। हाँ। कान के छेदा ल देखन त खिड़की बरोबर ए पार ले ओ पार। नानमुन खतरनाक रिहिस हे। टकटक ले चेंदला, एके ठन बेनी ओरमे रहय, इससे पाछू डहन, ओमे दू चार ठन बेंदरा मन झुन्ना झुलत रहय। झुन्ना झुल कदम के फूल। वो बेनी वाला चेत नइ रहय कि। बोलो शंकर भगवान की। हाँ। खतरनाक बड़ दानव आइस अउ आके चिल्लाइस, "आ बाली!" कायर कहीं का, निकल बाहर। चैन की नींद सो रहा है, आज तुझे मारे बिना वापस नहीं जाऊंगा बाली, निकल बाहर। ए बाली सुते रहय। खतरनाक नाक बाजथे कई झन के। हाँ, तेकर बाजथे अलकरहा ते हा। मैं एक दिन सुते रहेंव, अचानक नींद उमचिस त काय भ्रष्ट होय कस बाजथे कि देखों तेकर बाजत रहा। कई झन के बाजथे भाई, खतरा बाजथे। तुंहरो मन के बाजथे भले, लेकिन सुते रथे ते नइ जाने, दूसरा यह जानथे। हाँ, तुंहरो मन के चीं, चीं, पिक, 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 पिक करथे। काबर ए डहन के अइसे फूली में से रुंधा गे हे। हेडप, ए डहन के हे खुल्ला हे, तेती के हे पिक, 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 पिक करथे। सी। तुमन तो बनेच वाला पहिनथो, ओदे डहन उड़ीसा डहन जाथन दाई हो, अउ जोरदार वाला। हाँ, यह दे डहन घलो, अउ यह दे डहन घलो, यह दे डहन घलो। हाँ, यह ती, यह ती, यह ती अउ। हाँ, तो तुहन मन के फूली, उंकर मन के फूला तक बड़ बड़। अउ दलफा, दलफा वाला रथे। हाँ, तुहन मन के फूली ते, उंकर फूला ते। खिनवा सन यह ती, यह ती, यह ती अउ। अब बड़ हाँसथों मैं। सबो बात बने बने जी, अच्छा दिखत हे। ओ फोरसा मारे एक बेर कइसे करत होही भाई? बोलो शंकर भगवान की जय। झटका डाल। है नहीं, यहू खतरनाक दिमाग हे, सब लोग सुन डारथे पहिली ले। हाँ। अब बाली सुते रहय। अब ये चिल्लाइस, "ए बाली, निकल बाहर कायर कहीं का, तेरा काल तुझे बुला रहा है।" खड़खड़ात उठिस बाली का, खड़खड़ात उठिस बाली हा। बगल में ओकर घरवाली हा सुते रहय, "महाराज, काय सपनात हस का?" कथे। "मैं सपना नहीं रहा हूँ, इतना जोर से मुझे कोई चिल्ला रहा है, तेरा कान फूट गया क्या? हैं? हट, हट, हट।" तारा कथे, "महाराज, आधा रात कुन चिल्लात हे तोला?" अब आधा रात कुन चिल्लाने वाला कोई दानव ही हो सकथे, मानव नहीं हो सके। काबर रतिहा कुन राक्षस मन के नहीं, ओकर बल ह जादा हो जाथे कथे। रतिहा कुन वो। अब वो आधा रात कुन चिल्लात हे, तेहा मनखे कस लागथे तोला? वो दानव ही हरे, झन जा महाराज। घरवाली मन बड़ मया करथे का अपन घरवाला। आओ, बिचारी मन जानथे कामे, हाँ, गलत हे, का सही हे, सब जानथे बिचारी मन। कई झन बिचारी मन समझात रथे ला, "झन पिए कर न जी, मत पिए कर न जी।" बिचारी मन कतको समझाथे, लेकिन माने नहीं। आओ, अब पियत पियत छेदा हो जाथे नहीं, तब चेत आथे, ओहो। हाँ, ते बने केहे गोलू के मम्मी, ते बने केहे रे गोलू के मम्मी। झन पी कहिके अब्बड़ समझाएस गोलू के मम्मी, फेर मिही नी समझेंव गोलू के मम्मी। भीतरी डहन छेदा हो गे कथे, सोनोग्राफी में देखे गोलू के मम्मी कथे, मर। अब बिचारी रोज दिन तोला समझात हे, अई तो लंबा उमर बने रहाय कहिके बिचारी मन ह यादे ले से बंग बंग ले हादे तक दुरिहा भरे हे। अई लंबा बने जिही मोर घर वाला कहिके मन माने बटबट ले मुड़ी कान ला ढांके हे। अउ ते ओती पी पी कुलानबे त तोला कोन बचाही कथों, बोलो शंकर भगवान की। से दाई, सही बात हे, गलत बात? समझना चाहिए गा। कई झन बिचारी मन पतिव्रता बरोबर रथे। आओ, नारी मन, ईच मन तो पतिव्रता हे, ईच मन तो सती नारी हे गा। आओ, ते झपइत जबे तेल कइसे कारही के तुम? बोलो शंकर भगवान की जय। बाली ल अब्बड़ समझाइस वो तारा। जान जा ना गुड्डू के पापा, ठीक हे। हाँ, जान जा, रात कुन चिल्लात हे, चिल्लान दे, चिल्ला चुल्ली चल दे। चुप रहो। भीरू कहीं की डरपोक। हम बाली हैं। किसी के ललकार सुनकर सोने वाले नहीं। कहाँ मोर गदा हरे किहिस, या बड़ के गदा ल निकालिस अपन। मोर थोड़ा छोटे वाला हे, ओकर या बड़ के रहिस। हाँ, या बड़ के गदा। मोर नानचुन हे ना, चिट्टिकले वाला। ओकर या बड़ के रहिस हे। निकलिस बाली ह त ओती सुग्रीव घलो आत रहय। भैया सुग्रीव, तुम सो जाओ। नहीं भैया, बड़े भैया लड़ाई के लिए जाएगा तो छोटे भाई भी जाएगा भैया। ये निकलिस दूनों झन गा अंदर ले पंपापुर ले। ओ भियां अउ नीचे मुकर घर रहय तिहां ले। हाँ, सुरुंग वाला घर, उहां ले चल चरुंग। जब दू झन भाई सेम टू सेम निकलिस नहीं, एकदम सेम टू सेम रहय दूनों भाई। बाली अउ सुग्रीव हो, एकदम एक दाना फरक नहीं रहय। दू झन बाली ल देखिस, ओ my God, मैं तो एक ही बाली सुना था, यहाँ तो दो दो बाली दिख रहा है। आइए, मेरे को भागना पड़ेगा जी। और ये तो दो दो बाली जी। अपन को तो पता एक बाली, लेकिन इधर से दो बाली निकला जी। अपन भाग गए जी की। हाँ, सुग्रीव कथे, "कायर, कहाँ भागता है? रोक।" बाली कथे, "दौड़ तो सुग्रीव, पकड़, एकदम मार, मार ओला। दौड़ पकड़, दू चार झापड़ दे पहली," करके भागिस वो दानव। दू झन ला देखिस, ओकरो पोटा कांप गे। हाँ। भैया कथे, "दौड़ तहूं ह कि," ओ दूनों झन कुदाइस कथे, गदबिद, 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 गदबिद। "ओ तुझे नहीं छोड़ूंगा रे मायावी, मेरे घर में आकर मुझे चिल्लाता है, आज तेरे को मुरकेट के मार डालूंगा।" ओ मायावी रहा ते भागी ददा, नी बांचों रे बाप रे। जाके ठन सुरंग में घुसर गे। सुग्रीव ला बाली कथे, "भैया बाली।" सुग्रीव, "जी भैया बाली।" "एक काम करना, तुम यहीं पर में इंतजार करना, मेरा वेटिंग करना। आओ, ज्यादा नहीं, कुछ दिन, 15 दिन। आओ, एक पखवारी रामायण में लिखा है, 15 दिन वेट करना, कर सकते हो?" "जी भैया।" "मैं अंदर जाता हूँ, उसको मसक के आता हूँ, जाता हूँ, उसको मुरकेट के आता हूँ। हाँ, don't worry, be happy, मैं आता हूँ जल्दी।" अउ खुसर गे बाली ह। अउ खुसरिस त बड़ा भारी अस सुन। अउ छोटे मोटे वो ह थोड़े हरे गा। अउ गुफा, अउ कई किलोमीटर तक के वो गुफा ह फैले हे। वो मायावी ह धाय एती छप होय, धाय ओती निकल जाय, धाय ओती छप होय, धाय एती निकल जाय। हाँ, एक आध घाव धरिक धरा, मारिक मारा, पटकिक पटका होय, तहन फेर छिप हो जाय। हाँ, थर्रा गे बाली हे गा। अब एक 15 का वो एक महीना बीत गे रहय। बोलो शंकर भगवान की। एक महीना बीत गे, बाली कथे, "अब तू मेरे पकड़ में आएगा रे मायावी, तेरे को वहीं खूंद खूंद के मारूंगा बेटा," कि। अब दिखबे करिस गा, 15 दिन ले महीना दिन हो गे रहय, दूनों दूनों भूखा हे, आओ कहीं खाय नहीं रहय। दूनों झन के चलिस लड़ाई, वहू धर रहय बड़े जन गदा, वहू धर रहय बड़े जन गदा, एक ठन अउ गदा ल देखा। अभी तोर काम नहीं हे, मोर काम हे। ओ, एती ले धर रहय, एती ले धर रहय, दूनों झन के यो। चिड़ी ठा। जब दूनों झन के गदा टक्कर होय नहीं, आगी निकले, आगी। ता, ओए, ओए। चलिस मारिक मारा था, थारा पटकिक। वो तो बाली हे, बाली। बाली ले एक ठन वरदान रहिस हे, आप मन ला बता देथंव मैं, अब जानत भी हो आप मन ह। बाली ले एक ऐसे वरदान रहिस हे कि बाली को जो देख कर लड़ेगा, बाली की आंखों में देख कर लड़ेगा, उसका आधा बल बाली के शरीर में चला जाएगा। बोलो शंकर भगवान की जय। हाँ, ओकर दुश्मन के आधा बल बाली में चल दिही। अब ले तो बाली अइसने ताकतवर, कई हजार हाथी के बल ला लेके बाली लड़े। हाँ, ओकर बाद ओकर बल अउ वो बेचारा आधा बल ओकर में चल दिस, तो काला मारही। एती दन्ना दन दन्ना दन। भागना थे बाली। राक्षस लसका गे रहे। बाली कथे, "कइसे होगे रे? अब्बड़ नंगत चिल्लात रहे, कइसे होगे?" कथे, "पार्ले बिस्कुट खवाओं कि? ताकत सिरा गे तोर कउखन।" अब बेचारा काय करे गा? उंडे रहय, बाली उठाइस वज्र के समान मुटका, "मायावी, तुझे नहीं छोड़ूंगा।" मुटका मारिस नहीं, मायावी के शरीर ले प्राण निकल गे। खून के धारा बोहा गे। धारा, ओ डोंगरी के धारा बोहावत बोहावत उही गुफा डहन ले निकलिस, मुहाटी डहन ले। सुग्रीव देखिस, पोटा कांप गे सुग्रीव के। हे भगवान, कइसे करों ददा? हो सकथे बाली ल मार दिस तइसे लागत हे। हव, बाली ल मार दिस तइसे लागत हे। ओ दानव हा लगथे 15 दिन केहे रिहिस हे, 15 के महीना हो गे हे। ओती ल निकलही तहन महूं ल खा दिही कहिके, ओ दानव खा दिही कहिके, बड़ा भारी चट्टान ल लान के ओ मुहड़ा में ढक्कन बरोबर लगा दिस गुफा के। अपन आगे घर, घर आइस तहन ओकर भौजी पूछिस, "तारा ह कहाँ हे तोर भैया?" कथे, "भाभी, बड़ा दुखद समाचार है, 15 दिन रुकने के लिए कहा था, मैं महीना भर रुका, फिर भी भैया नहीं आए, तो मैं डर के मारे वहां से भग आया। बड़ा पत्थर लगा दिया हूँ राक्षस ना आए करके।" गांव के वाला मन घलो कहिस, "देखो गा, अब राजा बिना गांव नहीं बने, त फेर राजा बना दिया जाए सुग्रीव ला," अइसे कहिस। अउ राजा बना दिया जाए कहिके बढ़िया बइठारे भर रिहिस हे राज सिंहासन में। अब एती मंत्र पढ़त हे ऋषि मुनि महात्मा मन, "मंगलम भगवान विष्णु, मंगलम गरुड़ध्वजा, मंगलम पुंडरीकाक्ष, मंगलाय तनो हरि।" इत्र चंदन लगाइस, अब वो मुकुट ला जइसे सुग्रीव मुड़ में डालने वाला रिहिस हे, त अइसने पहुंच गे भैया बाली, सुग्रीव कायर। मौत के मुंह में मुझे अकेला छोड़कर आने वाले लालची। तुझे राज्य का इतना लालच था तो मुझे कहा होता, पूरा राज्य तुझे यूं ही दे देता, लेकिन तुमने मुझे छल से, कपट से पीछे छोड़ आया। आज तुझे नहीं छोड़ूंगा सुग्रीव। अइसे कहिके बाली दौड़िस। अउ बेचारा सुग्रीव अब्बड़ इज्जत करे अपन बड़े भाई के। नहीं भैया, मैं नहीं जानत रहेंव भैया, वो दानव के घोर चिंघाड़ ल सुन के मैं डर्रा गेंव भैया। बड़े भैया मर गे कहिके मैं उहां ले भाग के आए हंव। वो दानव उहां ले निकल मत सके कहिके मैं ढक्कन बरोबर डोंगरी लगा दे रहेंव भैया। सुग्रीव, हमारे क्रोध की अग्नि को भड़काओ। ये बेचारा गोड़ ला धरे हे, नहीं भैया, नहीं भैया। वो समझे त तो गा। वो लाते लात, लाते लात, लाते लात, लाते लात, लाते लात, गदा गद, गदा गद, ठंड। हाँ, ओकर छोकरी कहतेच हे, नहीं बड़े, झन मारो ना बड़े, झन मारो ना बड़े, दू चार झन धर के ले लेगो, कारागार में डाल दो। अपन भाई बहू ल कारागार में डलवा दिस, अउ सुग्रीव ल इतना मार मारिस गा, बेचारा के हाथ गोड़ में ओ मनमाने घाव हो रहय। सुग्रीव कथे, अगर मैं कहूँ इहाँ ले नी भागहूँ, त मोला मोर बड़े भैया मार डरही। अइसे कहिके मैं ओ गांव ले भाग गेंव प्रभु। बाली मोला कहाँ-कहाँ नी कुदइस होही। त मोला पता रिहिस हे कि ये ऋष्यमूक पर्वत, जेमे एक संत जी रहत रिहिस, ऋषि, एक बार बाली एक राक्षस ला मार के दू कुटका चीर के वो पर्वत में फेंक दिस। अउ जिही कर वो साधु ह तपस्या करत रहा, तिही कर वो मांस के टुकड़ा ह, वो दू कुटका फेंके रिहिस नहीं, ते उही कर गिर गे, त उही दिन ले वो साधु श्राप दे हे ऋषि ह। का श्राप? बाली, अगर तुम इस पर्वत के नजदीक भी दिखाई दिए, तो तुम्हारे सिर के 100 टुकड़े हो जाएंगे। ओकरे सेती बाली ह इहाँ नहीं आए प्रभु। हाँ। ओकरे सेती मैं ये पर्वत में लुका हों राम, अइसे कहिके अपन मितान ला बतात हे भइया। भगवान राम ह बड़ा दुखी होगे दाई हो। मितान, राम के आंखी में आंसू हे। प्रेम से बोलो भक्त वत्सल भगवान की जय। चलो ताली बजा के भजन करो, फिर आगे कथा बताओ। आओ, कतको झन मन के चालू हो गे। ऊँघावत हे वो, कतको झन जम्हावत हे। ऊँघाव झन, जम्हाव झन, अभी तो बहुत समय हे। आओ, आज तो जागरण के रात हे ना। का रात हे? जागरण। आओ, जे दिन भगवान के कथा कीर्तन होथे, ते दिन जागे करो। करोड़ों पाप जो हे समाप्त हो जाथे भगवान के भजन कीर्तन सुने ल दाई। एकर सेती तो हमर वो उहाँ वाली मन गाथे, जगन्नाथ ले आथे ते मन, ये भजन बोलो, भजन बोलो सिया राम के, जेमा कोटि बिघन कट जाए हो। अउ जइसे रवि के उदय से इहाँ अंधकार मिट जाए हो। ये भजन बोलो। आवत रथे ना? गाथे कि नहीं? हाँ, तो आज भजन करो, भगवान के भजन करे ले भगवान की कृपा मिलथे। प्रेम से बोलो भक्त वत्सल भगवान की। जब करेला माखन चोरी, लेके ग्वाल बाल की टोली। सबला ताली बजाना है और झूम झूम के, बढ़िया मटक मटक के, ठीक है? जब करेला माखन चोरी, लेके ग्वाल बाल की टोली। जब करेला माखन चोरी, लेके ग्वाल बाल की टोली। माखन चोर लागे लू, माखन चोर लागे लू। संवरिया कन्हैया, संवरिया मोहन मूरतिया तोर मन भावन लागे लू। संवरिया मोहन मूरतिया तोर मन भावन लागे लू। कन्हैया मोहन मूरतिया तोर मन भावन लागे लू। कन्हैया मोहन मूरतिया तोर मन भावन लागे लू। जब करेला माखन चोरी, लेके ग्वाल बाल की टोली। करेला माखन चोरी, लेके ग्वाल बाल की टोली। माखन चोर लागे लू, ओ माखन चोर लागे लू। राधे राधे। कान से पूरा जुड़ हो गे। काकरो मुंह ले आवाज के साथ राधे राधे नहीं निकले। डेना डेना पिरवा डरे, जतका बेर का हे, ततका बेर के कहा। लेकिन यह एक बात याद रखना, जब भगवान के भजन को गाता है, वो भोकवा नहीं होता, और भगवान के भजन में ताली बजाए, उसके हाथ को कभी लोकवा नहीं होता। कई झन ला लोकवा मार देथे नी एक अंगुल, कई झन ला एक अंगुल लोकवा मार देथे नी, अउ हाथ घलो अइसे हो जा रथे। बगल वाली मन जाथे, "का होगे दीदी?" "लोकवा मार बहिनी।" "कते डहर ला मार दे दीदी?" "अंगुल मार बहिनी।" मर। भगवान के भजन चलत रहिथे, अइसे धर के बइठे रहिबे, अइसे। मारी बात छै देख ले। भगवान के जिहाँ भजन चलथे, तिहाँ ताली बजाना चाहिए, भजन गाना चाहिए। तो आप मन के हाथ मुंह बढ़िया रखे भगवान ह भाई, मैं आप मन ला कहत नहीं हूँ, लेकिन सब ला ताली बजाना परही, हाथ ऊपर करके। सड़क वाली मन घलो, राधे राधे। राधे राधे। कहा ना, कोन कोन हे? दू तीन झन भर कहिस। पाछू वाली मन कइसे? बरसात छुट्टी में हो? हाथ ऊपर, राधे राधे। ऊपर रहन दो, ऊपर रहन दो, ऊपर रहन दो। संवरिया मोहनी मूरतिया तोर मन भावन लागे लो। संवरिया मोहनी मूरतिया तोर, मन भावन लागे ओ। संवरिया मोहनी मूरतिया तोर, मन भावन लागे ओ। कन्हैया मोहनी मूरतिया तोर, मन भावन लागे ओ। राधे राधे। तोरा के संग प्रीत कान्हा है बड़ा ही साचा, साचा, साचा। दुनिया के ये रिश्ता नाता है बड़ा ही कांचा, कांचा, कांचा। तोरा के संग प्रीत कान्हा है बड़ा ही साचा, साचा, साचा। दुनिया के ये रिश्ता नाता है बड़ा ही कांचा, कांचा, कांचा। जब से गाइल तोहरी भजनवा, लागे तोहसे प्रेम लगनवा। जब से गाइल तोहरी भजनवा, लागे तोहसे प्रेम लगनवा। जब से गाइल तोहरी भजनवा, लागे तोहसे प्रेम लगनवा। जब से गाइल तोहरी भजनवा, लागे तोहसे प्रेम लगनवा। नीक नीक लागेलू, ओ नीक नीक लागेलू। बोलेंगे सब क्या? वाह, पीछे वाले भैया, क्या बात है, धन्यवाद। सबको बोलना है राधे राधे। संवरिया मोहनी मूरतिया तोर, मन भावन लागेलू। संवरिया मोहनी मूरतिया तोर, मन भावन लागेलू। संवरिया मोहनी मूरतिया तोर, मन भावन लागेलू। कन्हैया मोहनी मूरतिया तोर, मन भावन लागेलू। संवरिया मोहनी मूरतिया तोर, मन भावन लागेलू। कन्हैया मोहनी मूरतिया तोर, मन भावन लागेलू। संवरिया मोहनी मूरतिया तोर, मन भावन लागेलू। कन्हैया मोहनी मूरतिया तोर, मन भावन लागेलू। बोलिए राधे राधे। राधे राधे। बने लागिस? काय हमर भैया मन पीछे में हे, तो एकदम जोश में हे। नहीं गावत हे, उसने वाला एकाध ठन। तो चल एकाध ठन जमा दे, है नहीं? सबके हिसाब से चले लागथे गा। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। भगवान राम कथे सुग्रीव, चिंता मत कर, चिंता मत कर। सुन सुग्रीव मारिहौं बाली ये कहि बान। ब्रह्म रुद्र शरणागत गए, न उबरही प्राण। अपन मितान ल किहिस सुग्रीव, don't worry, चिंता मत करो, मैं उस बाली को एक ही बाण में समाप्त कर दूंगा, मार डालूंगा। और यदि मेरे प्राण के प्रहार से, मेरे तीर के प्रहार से मेरे दिव्यास्त्र के प्रहार से बचने के लिए यदि वो ब्रह्मा के पास और शिव के पास भी जाएगा, उसको कोई बचा नहीं पाएगा। सुग्रीव ल कन बने लागिस, छाती ठंडा लागिस। हे भगवान, अब बने लागही मोला। हाँ, का करबे गा? कोई भाई नइ चाहे कि मोर भाई ला कोनो मार दे, कोई भाई नइ चाहे भाई कि मोर भाई कोई मार डाले कहिके। लेकिन अनाचार, अत्याचार, पापाचार जब इतना बढ़ जथे, घोर अत्याचार जब बढ़ जथे, तब भाई का अपन बाप ला तक मरवाए लाग जथे। बोलो सियावर रामचंद्र की। प्रहलाद ह कतका समझाइस अपन ददा ला। प्रहलाद ह वो, प्रहलाद के ददा का नाव? प्रहलाद के ददा का नाव कहाथे? टेटकू बरातू? हिरण्यकश्यप। कतका समझाइस अपन बाप ला, पिताजी, अनाचार पाप करना छोड़ दो, अत्याचार करना छोड़ दो। भगवान एक है, ईश्वर है, परब्रह्म है, परमात्मा है, मेरे नारायण ही ईश्वर है। चुप रहो प्रहलाद, हमेशा उस मायावी का नाम लेते रहते हो। कहाँ है तेरा भगवान? बुलाओ। प्रहलाद कथे, पिताश्री, हर जगह मेरे राम हैं, कण कण में मेरे राम बसे हुए हैं, हर जगह राम है। हाँ, तुझ में राम और मुझ में राम, सब में राम समाया है। क्या इस खंभे में भी तेरा राम है? जी पिताश्री, इस खंभे में भी मेरा राम है। अउ गदा ल धरिस कथस नहीं हिरण्यकश्यप हा, गदा ल धर के गदा मारिस ते बांग ले फूट गे खंभा हा। उहां निकल गे नरसिंह। एक घाम फर्रस। अधर्म के रास्ते पर चलने वाला कोई बाप नहीं, कोई भा नहीं, कुछ नहीं है। अधर्म में चलता है वो बाप भाई नहीं है, वो सिर्फ अधर्मी है। हाँ, अब ओकर घर वाली तक ला रखे रहिस हे बाली गा, अपन भाई बहू रखे के ले त बता, कतेक बड़ पाप हे। अपन भाई के ओकर घर वाली रख ले रहिस अपने बर। कतेक अत्याचार। अपन भाई के धन ल रखे ते रखे, संपत्ति रखे ते रखे, ओला बंटवारा नइ देस, कोई बात नहीं, लेकिन भाई के घरवाली, जेला हमन भाई बहू कथन, हैं? शास्त्र के मुताबिक से ये जो आप मन सिर में ढक्कन रखे हो नहीं दाई हो, मुड़ ला ढांक के रखे हो नहीं, हाँ, ओला उही मन ढांकथे। कोन ढांकथे? कोन ढांकथे बताओ ना। हैं? कुरा ससुर मन ढांकथे नहीं? हाँ, कुरा ससुर नहीं, ममा ससुर। अउ वो ढांकही त दुरिहा ल ढांकथे, अइसे एती देखत रहो, बता। अइसे धरही लुगरा ला, अउ अइसे धर के, अइसे करके, अउ जाके अइसे, अइसे मुड़ी में ढका जाथे। उही दिन ले यह हमेशा नहीं, हमेशा ढके रहना चाहिए। परिवार में हो तो सिर को ढाक के रखो, है नी? खेत जात हो, सिर को ढाक के रखो, भात रांधा, सिर के ढाक के रखो। त कहाँ पाबे नवा नवा ही ते झपा जही ते कर ले ढाक के रखी। दू चार दिन होही तहन अतका, एक आध हफ्ता होही तहन अतका, एक आध कन होत हे, है नी? एक झन लइका ही तहन फंस रंग। बोलो शंकर भगवान की। सही बात है नहीं? लेकिन पहिली अलग रहिस बात ह। हमन कभू कभू देखथन, ककरो ककरो घर सियान बढ़िया बढ़िया रथे, ते मन ह बढ़िया अच्छा नियम के पालन करत। त पहिली के सियान मन जब घर में खुसरे ना, अब वो जानत रहय भाई बहू हावे कहिके, तब वो अइसे करतिस तभे खुसरे हो। अब अइसे करिस कुरा ससुर, मतलब लकर धकर एती मुड़ी ढका गे बहू के। सही बात हे, गलत बात हे? अब नो सिग्नल। कुरा ससुर कोई सिग्नल नहीं दे, वो सोझे पेला धर में। बोलो शंकर भगवान की जय। अब एक आध झन के कुरा ससुर खांसथे वो, अइसे करके। नहीं, सोझे खुसर जाथे। पहिली बहू जब घर में रहय ना, पूरा ससुर ओला देखे तक नहीं, गोठियाना दूर। एकदम जादा इमरजेंसी हो जातिस नहीं, त पूरा ससुर वहा दे रहा ला देखत देखत गोठियातिस बहू एती ल देख के। कहाँ गे वो फलाना हा? हाँ, त बहू वहा दे रहा ला देखे, अइसे। वो तो खेत डहन गे हे बड़े मन। हाँ, एक आँखी ल मूंद के, वो तो खेत डहन गे हे बड़े मन। हम खुद देखे हन ते। नी गोठियाय। अब तो गए भई के दादा, अलकरहा हो गे। पूरा ससुर अइसे पेपर पढ़त हे, त बहू चाय दे बर जाथे। अब का वाला पहिरे थे, लुगरा घलो नी चले गा आजकल, एक ठन गोड़मुल ले आथे, तेला काय कथे वो? इहाँ ल उहाँ वो। इहाँ ल उहाँ, डायरेक्ट पहिरत हे, नाइटी कथे। नाइटी हरे त नाइट में नी झपातिस, ओला दिन में का झपात होही कथे। कई झन उसने निकलथे न, परेतिन बरोबर दिखथे, ईमान से बतात हँव। हाँ, हाँ, परेतिन बरोबर दिखथे, मोला उहिच ला पहिर रही, अब अइसे कर ले, ये दे, अउ चाय धर के जाही, चाय पी लो ना भइया। त राखी पहिना डार ना तोर कुरा ससुर ला कथे। हाव भइया, त राखी पहिना डार ओला। ओलखर ओलखर दी, बोलो शंकर भगवान की जय। वो कुरा ससुर, कुरा ससुर हरे भाई, भइया, भइया हरे। प्रेम से बोलो भक्त वत्सल भगवान की जय। ये सम्मान माता मन के, येला समझे के बात हे। हाँ, अब एक ठन एदे वाला ल अइसे लगाथो, तहू समझे के बात हे। वो उही दिन मिले हे, ये दू ठन में कब मिले तुमन? सिंगार वो। हाव, एक ठन मुंह ढकही, अब एक ठन ये सेंदूर लगानी। त सेंदूर कइसे लगथे? ये हाल अइसे गरगर ले, आदिहा का एतिक चुंदी लेती, अब एतिक चुंदी लेती, भर भर ले भर। त कहाँ पाबे कर अइसे चुंदी ल घुमा के अइसे फुग्गा बना रथे। अइसे करके घुमा के अइसे, काय वो कबे पोप कथे। हाँ, फूट जाय दई तोर पोप। जिकर पाबे तिकर पोप लगा देबे हो। जेकर सेंदूर लगा ले तिकर पोप लगा हा, तब अच्छा बात न हे भाई। पहिली के दाई मन घलो पोप लगाय, कते डहन पोप लगाय? गलत मत समझहू दीदी मन, पहिली के दाई मन कते कर पोप लगाय? पाछू डहन सब चुंदी ले अइसे सकेल के लेगतिस अउ ओला का कहाय? खोपा। ओकर बर गाना बने बड़ा जोरदार, खोपा मा डारे फुंदरा, अउ जिया वो, जिया वो, जिया। बने कि नहीं बने? एकर बर कइसे बनही गा तू? एकर बर थोथना मा डारे फुग्गा। फूट जाही वो, गदबदा जाही। बोलो शंकर भगवान की। एक बात हे, जे सिंदूर लग गे, जेकर सिर में फुग्गा मत बनाव। कुंवारी छोकरी मन एक नहीं 21 बनाव, जगह जगह बनाव, अइसे अइसे। हाव। अब फुग्गा बनाए के शौक हे त एक ठन लाल के फुग्गा लेकर ले ले अउ बांध ले, अइसे अइसे करत रह। बोलो शंकर भगवान की जय। त सब में सिंगार करना, कोई बात नहीं, लेकिन ये सिंदूर अउ ये मुंह ढांके में सिंगार नहीं करना चाहिए। अउ अलग से जो बने हे वही बने रहना चाहिए, हे नहीं भाई? अउ सबो ला सहते छन दाई हो, सबो ला सहते छन गा। हाव, हाथे करके चुंदी ल कटवा के आगे, मैं कैसे लग रही हूँ? हाँ, एकदम ब्यूटीफुल कहात घर वाला। हाँ, ओकर एला कटवाई ते कटवाई, दू चार दिन बाद आधे ल कटवा के आगे, अइसे। हाव, का मसीर रखे, रोपा उखाने बरोबर पातर कर देथे। मैं कैसे लग रही हूँ? का बतांव, परेतिन बने दिखत हस। हाव, ओकर बाद एक ठन वो अइसे अतक बड़ के डब्बा आथे, ओला गोल घुमाए तहन उहाँ ल पाक्का कुंदरू बरोबर निकल जथे। हाव। अउ लगा ली तेकर बाद वो पाक पाक ह काय ते समझ नहीं आय। बोलो शंकर भगवान की। ये सब सिंगार हे, लगाए के हम मना नहीं करत हन। हाव, लगाना चाहिए जी। अउ ते नहीं लगाबे त वइसे वाला कइसे बेचाही कथों? ओकरो पेट रोजी चलना चाहिए, हे नहीं? अउ ते अइसे वाला, अइसे काजर नहीं लगाबे त वो ह कइसे बेचाही? अहीं पाउडर नहीं, तो सबके पेट रोजी चलना चाहिए भाई। हाव, तो हमन लगाथो त बने सुंदर दिखथो, हमला पसंद आथे भाई। लेकिन कई ठन चीज ह उटपुटांग हो जाथे, अइसे अइसे करे ते ह, हे नहीं? एक कन बने मनखे मुहरन कर, अब तो छोकरा मन घलो चालू कर डरे हे गा। हाव, ओकरो मन के आगे, ये मन अब्बड़ हांसत, तुमन ला बतात हन। इकरो मन के आगे हे, हाव। दाई ददा के रहत ले एहा बिल्कुल रहना चाहिए कथे। हाव, त दाई ददा के रहत ले अहू ल मुड़वा दिस, अहू ल मुड़वा दिस। आजकल हदेल घलो मुड़वा देथे। अइसे बीच में अइसे कटिंग बना हे, अइसे कटिंग। हाव, बोलो शंकर भगवान। जय। का कर डारबे, लेकिन गोठियाय लाग जथे। बोलो शंकर भगवान की जय। हाव। त ये सब बात हे, समझे के बात हे दाई। त अपन भाई बहू तक ला राखे रहिस सुग्रीव। चलो भजन करो, तान के ताली बजाओ, ओकर बाद फिर अउ मंडली मन आगे हे का गा? हाँ, आगे हे। बस 5 मिनट में हमर कथा समापन करबो, ओकर बाद फिर आगामी मंडली मन आप मन ला कथा बताही। चलो हाथ ऊपर करके ताली सबला बजाना है, ओके? ताली बजाना है कि नहीं? हाँ। बनवारी तेरी यारी ने दीवाना बना दिया, ए दीवाना बना दिया, हमें मस्ताना बना दिया। चलिए हाथ ऊपर करके प्रेम से बोलना है सबला। बनवारी गिरधारी, बनवारी गिरधारी, बनवारी तेरी यारी ने दीवाना बना दिया। बनवारी तेरी यारी ने दीवाना बना दिया। गिरधारी तेरी यारी ने दीवाना बना दिया। गिरधारी तेरी यारी ने दीवाना बना दिया। दीवाना बना दिया, हमें मस्ताना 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 बना दिया। बनवारी गिरधारी, बनवारी गिरधारी, बनवारी तेरी यारी ने दीवाना बना दिया। बनवारी तेरी यारी ने दीवाना बना दिया। ऐसे नहीं, आप सबसे निवेदन, दोनों हाथ ऊपर करिए तो, हाथ ऊपर हो। श्री राधे, हे श्री राधे, जय राधे, राधे श्री राधे। श्री राधे, जय राधे, राधे श्री राधे। श्री राधे, जय राधे, बोलो श्री राधे। श्री राधे, जय राधे, राधे श्री राधे। बनवारी तेरी यारी ने दीवाना बना दिया। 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 भूल गई सुध बुध अपनी, बेसुध सी हो गई। भूल गई सुध बुध अपनी, बेसुध सी हो गई। अपने ही घर में रह के अनजानी हो गई। अपने ही घर में रहकर अनजानी हो गई। तुम समा, तुम समा, तुम समा बना के दिल अपना परवाना बना दिया। बनवारी तेरी यारी ने दीवाना बना दिया। बनवारी तेरी यारी ने दीवाना बना दिया। बनवारी तेरी यारी ने दीवाना बना दिया। चलिए हाथ ऊपर करिए सब, सबके हाथ ऊपर हो, हाथ ऊपर, और हाथ ऊपर करके सब ला गाना है, गाना है। हे श्री राधे जय राधे बोलो श्री राधे। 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 श्री राधे। कथे, सुग्रीव। जी प्रभु। तो ठीक है, हम बाली को मारेंगे, आप जाकर बाली को ललकारो। सुग्रीव कथे, ते पक्का मारबे ना? कथे, एकदम 100%। बाली कथे, देख भाई, अब ते कहत हस ना, त फेर मैं जावत हों, नित मोर कर तो ओतक बल नहीं रहिस प्रभु, मोर बड़े भैया ललकारे के। राम कथे, नहीं, नहीं, जा, जा, जा। ओ सुग्रीव महाराज ला बल आगे गा भगवान राम के तहन, ओ चल दिस। अब बाली के मुहाटी में जाके ललकारिस जोर से, बाली! ए बाली! निकल बाहर और मुझसे युद्ध कर। सुग्रीव तुझे बुला रहा है। अब वो बाली खाए बर बइठे रहय, तइसने बेरा में चिल्लइस। बाली कथे, देखे तारा, हैं? जेला मोर भाई ए कहिके मैं ह छोड़ दे रहे हों, ओ मोला ललकारत। तारा कथे, देख प्रभु, ते भाई ए कहिके नी छोड़े रहेस किहिस। हाँ, ते वो ऋष्यमूक पर्वत में गिस ना देवर जी, हाँ, तब ते उहाँ ले भाग गे। हाँ। अब ललकारत हे। कथे, हाँ, वो तो ललकारबे करही। काबर? ओकर संग में दू झन राजकुमार हे। अउ मैं सुने हंव कि वो राजकुमार कोई साधारण नहीं, एक तपस्वी के समान, अउ दिव्य शक्ति प्राप्त करने वाला, दिव्य शक्ति के साथ में चलने वाला साक्षात भगवान हे। चुप रहो तारा। बाली है मैं, झुकेगा नहीं बाली। उसके साथ में राम है तो क्या हुआ? सुना है राम समदर्शी है, तो सुग्रीव को छोड़कर मुझे ही क्यों मारेगा? लाओ मेरे गदा को। के निकालिस अपन गदा ला, अउ निकलिस भैया, बाली देखिस सुग्रीव ला, सुग्रीव देखिस बाली ला, चलिस दोनों झन के गदा। बात के नहीं, तोर गिजवा दांत फेंका जा रही। इतना मार मारिस गा सुग्रीव ला। सुग्रीव आ, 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 पिराता है, आ। वो देखत रहय भगवान मारही कि काला भगवान मारिस, नी मारिस गा। सुग्रीव दरर गे मार खा के, भइगे पाट ले उंडिस तहन बाली कथे, हट, हट, कायर कहीं का। अइसे किहिस, अउ बाली एक कन गोड़ ला उठाइस नहीं, ओकर छाती ल तहन पल्ला भागिस सुग्रीव ह। हाँ, जाके भगवान राम कर रोवत रहय मन माने। ते मारू के रे, तेकर सेती हम तोर बल के सेती चल रहे। मन माने मार खा के आए हन। भगवान राम कथे, कक्कन ला डर्राथस ते। दू चार मुक्का मारी दिस होही, का होगे, तोरेच भाई ताय। त ते काबर मारे? हम मारू के रे, तेकर सेती हम बल के मारे चल। ते का नी मारे? भगवान राम कथे, तुमन सेम टू सेम हो यार। का नी मारे, का नी मारे? तोर दिमाग खराब हो गे। तुमन दोनों भाई एके बरोबर हो। मान लो जाए मैं एती ल कोनो बान चला देतेंव अउ बाली के जगह तोर छाती में लग जातिस ता मैं ही तारा बन जातेंव। एके बरोबर दिखथो तुमन ह, तेकर सेती मैं नी मारन पाएंव जी। त ये दरी कइसे कर मारबे धुन फेर उसने छोड़ देबे। भगवान राम कथे, don't worry Sugriva. Lakshman, जी भैया। कथे, एक ठन माला लान तो भाई। हाँ, एक ठन माला लान अइसे किहिस, अउ लक्ष्मण एक ठन माला लानिस, तेला अइसे सुग्रीव ल पहिना दिस। सुग्रीव माला ल पहिनिस तहन वो बलवान बन गे गा। अउ वो हाथ गोड़ में मार खाय रहय नहीं, झंडू बाम लगा ली लागिस जी। अउ एकदम फेर से अइसे टनन टनन करत रहय। एकदम पीरा मार गे प्रभु, आयोडेक्स लगा ली लागिस। हाँ, एमे पावर हे कि। कथे, जा, एक घांव लड़बे कि। फेर सुग्रीव ह धर के दौड़िस, लक्ष्मण कथे, ए दरी नी मारबे ना, ते घायल हो जाही। ओ दरी के सहि गे, सहि गे प्रभु, डबल में नी सहे, ए दरी मारी देबे ना, कथे, हव लक्ष्मण, ए दरी मारहूं पक्का हे। ओती दुनों झन के चलत हे लड़ाई। भगवान राम एक पेड़ के ओधा म खड़ा हो गे और चढ़ाए धनुष में दिव्यास्त्र, ब्रह्मास्त्र से और ज्यादा शक्तिशाली, और चढ़ाए जोर से खींचे कान तक रचरचा के, और छोड़े बाण ला काल के समान कर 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 बाली के सीना में जाके छेद करे। अब बाली धड़ाम से गिरे। तो रोजी कट, अंते के बेर अंते बजाते कर से। धड़ाम से गिरिस गा बाली। कौन है, कौन है जो मुझे मारा? भगवान राम लक्ष्मण आगू मा खड़ा होइस। बाली कथे, प्रभु, मैंने तो आपको समदर्शी जाना था, लोग आपको समदर्शी कहते हैं। मैं बैरी सुग्रीव पियारा। प्रभु, मैंने तो आपका कुछ नहीं बिगाड़ा था ना, मैं तो आपको जानता तक नहीं, मैंने आपसे कभी बैर भी नहीं किया था, फिर मैं आपका बैरी कैसे हो गया और मेरा भाई सुग्रीव आपका प्यारा हो गया? ठीक है प्रभु, आपके मित्र हैं, लेकिन मैं तो आपका दुश्मन नहीं था ना। भगवान राम कथे, बाली, मित्र का दुश्मन भी मित्र होता है, मित्र का बैरी भी मित्र होता है। इसलिए हमारे मित्र को आपने बहुत दुख दिया है, तो उसका दुख हमारा दुख, इसलिए हमने आपको मारा। परंतु प्रभु, आपने मुझे छिप कर क्यों मारा नाथ? छिप कर क्यों मारा आप मुझे? बाली, आपके अंदर में ज्ञान जो है समाप्त हो गया था, पशुत्व आ गया था। वैसे तो तुम बानर हो, जाति से पशु हो, लेकिन तुम एक समय में भक्त थे, तुम्हारे अंदर में ज्ञान प्रकाशित था, लेकिन आज तुम्हारे अंदर का ज्ञान समाप्त हो गया है, पशुत्व उभर आया है। और पशु को छिप कर ही मारा जाता है, समझे? ठीक है प्रभु, आपने मुझे छिप कर मारा, लेकिन ये तो काम बहेलिया का है, बहेलिया छिप कर मारते हैं पशु। आप तो नाथ हो, मनुष्य के रूप में साक्षात परमात्मा हो, तो मुझे मारने का आपको अधिकार किसने दिया, क्यों दिया? भगवान राम कथे, बाली, ये जो पूरी धरती है ना, पूरी धरती है, वो मेरा है, क्योंकि मैं दशरथ का बेटा हूं, बड़ा बेटा राम, और मेरे पिता के पिता के पिता, जिसका नाम इक्ष्वाकु था, इक्ष्वाकु ने पूरे संसार पर विजय प्राप्त कर लिया था, और उसी इक्ष्वाकु के वंश के कारण हमारा वंश इक्ष्वाकु वंश के नाम से चलता है, समझे? तो ये धरती का पूरा रखवाला मैं हूं, इसलिए मुझे आपको दंड देने का पूरा अधिकार था, इसलिए मैंने तुमको मारा। और सुनो बाली की, भाई के पत्नी को, यानी बहू को, बेटी को, बहन को जो गलत नजर से देखता है, उसके साथ में अनाचार करता है, अत्याचार करता है, उसे मारने में कोई दोष नहीं है, कोई पाप नहीं है। कि बोलिए सियापति रामचंद्र की। माता तारा रो रही थी, पति के सीने में सिर रख करके माता तारा को भगवान राम जी ज्ञान प्रदान करते हैं। अंत में बाली ने अपने पाप को, अपराध को शिरोधार्य किया। कहते हैं, प्रभु मुझे क्षमा कर देना, मैंने अहंकार के वश में होकर के पाप के रास्ते को अपना रास्ता बना लिया था। मुझे क्षमा कर देना प्रभु, और मेरा बेटा जिसका नाम अंगद है, उसे अपने चरणों में लगा लेना, जो आपके साथ में रह करके माता सीता का पता लगाएंगे। प्रभु, इतना मुझ पर कृपा कर। अइसे किहिस अउ भगवान राम के चरण ल धरे धरे बाली के प्राणांत हो गे। बाली के शरीर से जीव निकलिस अउ भगवान में समाहित हो गे। एक बार ताली बजा के स्वागत करेंगे सब। प्रेम से बोल भक्तवत्सल भगवान राम की, सदगुरुदेव भगवान की, वृंदावन बिहारी लाल की, पिंवरा लट्टू की। भरना। 12:30 हो गे, बटन एकर कहाँ हे? चलिए, एक भजन और भजन के बाद ही सादर विदाई लेंगे। हमारे बीच में और मंडली है, उनको भी समय देना है भाई। अब लगातार 12:30 बज गया है, नहीं? अब वो 12:30 बजे वो भैया बइठही त ओला के बजही? पहा जही। अउ हमन ला प्रतिदिन कार्यक्रम करना रथे दाई। 12 बजे के बाद कलाकार ला गाना वर्जित हे। नित बिहान दिन कांदा ले लो, अइसे कहे लाग जाही। हाँ, कांदा बेचइया असन हो जाही। एकर सेती हमला अभी लगातार कार्यक्रम करना हे, लगातार, एक दिन खाली नहीं। तो एक भजन है ना, ठीक है, एक भजन के बाद सादर विदाई। हमारे भैया लोग तैयार रहेंगे जी। प्रेम भक्तवत्सल भगवान की। चले, ताली बजा के बड़े प्यार से भजन गाएंगे। पिंजरा के मैना रे, हरि नाम के रटन लगा ले, प्रभु नाम के रटन लगा ले। बहुत दिन बाद मैं अपन स्वरचित गीत ला मंच में गावत हूँ। बहुत दिन हो गे, भुला गे रहेंव, अइसे हो गे रहिस। तो हमर बड़े बेटा जो हे, हमला याद दिलाइस कि पिंजरा के मैना गाना हे। मोर स्वयं रचित गीत हे, आप सब आशीर्वाद प्रदान करहू ताली बजा के। हरि नाम के रटन लगा ले, हरि नाम के रटन लगा ले, पिंजरा के मैना रे। हरि नाम के रटन लगा ले, हरि नाम के रटन लगा ले। पिंजरा के मैना रे, हरि नाम के रटन लगा ले, प्रभु नाम के रटन लगा ले। पिंजरा के चिरैया रे, हरि नाम के रटन लगा ले, हरि नाम के रटन लगा ले। पिंजरा के चिरैया रे, हरि नाम के रटन लगा ले, प्रभु राम के रटन लगा ले। हरि नाम के रटन लगन लगी, लगन लगन लगी, लगन लगन लगी, लगन लगा ले। प्रभु नाम के रटन लगा ले। हरि नाम के रटन लगा ले, प्रभु राम के रटन लगा ले। पिंजरा के सुअना रे, हरि नाम के रटन लगा ले, प्रभु नाम के रटन लगा ले। पिंजरा के मैना रे, हरि नाम के रटन लगा ले, प्रभु राम के रटन लगा ले। झूला सपना ए संसार हे। स्वारथ के सब नीतिहा हे, बिरथा जन कर प्यार रे, बिरथा जन कर प्यार रे, बिरथा जन कर प्यार रे। ए दुनिया हे रंग रंगीला, सपना ए संसार हे। स्वारथ के सब नीतिहा हे, बिरथा जन कर प्यार रे। बिरथा जग संसार हे, बिरथा जग संसार हे। तोर तन मा राम रमा ले, मोर मन मा राम बसा ले। हो तोर तन मा राम रमा ले, तोर मन मा राम बसा ले। संत राम दीवाना रे, मोर नाम हे संत राम। गाना में अपन नाम ला जोड़ दे, ताकि कोनो भी गाना ला सुनही त मोर नाम ला सुनही त जान डरही मोर भजन हे कहिके। संत राम दीवाना रे, हरि नाम के रटन लगा ले, हरि नाम के रटन लगा ले। के मैना रे, हरि नाम के रटन लगा ले, प्रभु राम के रटन लगा ले। भैया हो, ये संसार में हमन आहन, एक दिन हमला सब ला जाना हे। हाँ? एक दिन सब ला जाए लागही। कहाँ? वो भगवान के दरबार। अउ भगवान के दरबार जाए के पहिली वो परमात्मा ला अपन बना ले, वो भगवान संग प्रेम कर ले। कइसना प्रेम? जइसे भक्त प्रहलाद करिस। अरे प्रेम करिस प्रहलाद हा, तब बरत आगी बुझा गे अउ रोम नी जलिस भक्त के, होलिका जल के भुंजा गे ना। अउ कोन प्रेम करिस? मीरा। प्रेम से मीरा नाचिस गाइस अउ देखिस सबो सहर हा, देखइया मन देखते रहि गे, अमृत हो गे जहर हा। मीराबाई जहर के प्याला ला मीराबाई ला पिला दिस। मीराबाई कथे, कन्हैया, ये जहर ए, मोला पिलात हे। भगवान कथे, मीरा, वो जहर ह कब के अमृत बन गे, कुछ नहीं होय तोला। मीरा विधवा हो गे, तेकर बाद भी हाथ में चूड़ी, मांग में सिंदूर, 16 सिंगार करके मीरा भगवान कन्हैया के मंदिर में जाए अउ भगवान कन्हैया के मंदिर में जाके नाचे। कइसे? कि पग घुंघरू बांध मीरा नाचती, कि पग घुंघरू बांध मीरा नाचती, कि पग घुंघरू बांध मीरा नाचती, कि पग घुंघरू बांध मीरा नाचती। अरे हम नाचे, हम नाचे, हम नाचे बिन घुंघरू के। कि पग घुंघरू बांध मीरा नाचती, कि पग घुंघरू बांध मीरा नाचती। अरे हम नाचे, हम नाचे, हम नाचे बिन घुंघरू के। घुंघरू बांध मीरा नाचती, कि पग घुंघरू बांध मीरा नाचती। नाचती, नाचती, नाचती। नाचिस कि नहीं? नाचिस ना? तो आप मन भी मीरा बन जाओ। नाचे बर तो नहीं कहा, लेकिन दोनों हाथ ऊपर करके आखिरी भजन हे। हाथ ऊपर, गोविंद बोलो हरि गोपाल बोलो। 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 ऐसे नहीं, सबके हाथ सीधा खड़ा होना चाहिए, सीधा खड़ा, हाथ ऊपर कर लीजिए बड़े प्यार से। ए गोविंद बोलो हरि गोपाल बोलो। गोविंद बोलो हरि गोपाल बोलो। राधे रमन हरि नंदलाल बोलो। राधे रमन हरि नंदलाल बोलो। बोलो। राधे रमन हरि नंदलाल बोलो। गोविंद बोलो हरि गोपाल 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 बोलो। बोलिए जय जय श्री राम। जय जय श्री राम। जय जय गुरुदेव। जय जय गुरुदेव। पूरा पावन धरा धाम बोर्राबांधा के सब भक्त मन ला एक बार अउ जय जय गुरुदेव। हरि कीर्तन मानस परिवार, ग्राम परसदा कला फिंगेश्वर, जिला गरियाबंद, सिरकट्टी आश्रम के डहर ले संत राम शरण जी के ओर से सादर सत सत नमन हे दाई ददा हो।